बोला ये सखी। का बात रहे हो तुहार घरवा रतिया हल्ला कैसन होत रहे? अरे का बताई ये सखी, हमरे हमें न अच्छा ऐसा कुछ कारनामे करने की अब का बताइबा करी। का भइल हो? ना मनबू अब बतावा न। सुना का भइल। सुनावा। अरे हमारा से पूछेलू तू की भइले, हमारा से पूछेलू तू की भइले। ए सखी सजनवा बेची गहनवा दरुआ पी गइले। हमारा से पूछेलू तू की भइले, हमारा से पूछेलू तू की भइले। ए सखी सजनवा बेची गहनवा दरुआ पी गइले। हाँ हो, घर के बात हम बतावल ना चाहत रही, बाकी तोहरे जिद के आगे हमरा के बतावे के पड़ल। ये सखी अब बतौला से आधा दुख कट जाला हो। और सुना आगे। सुनावा। दारुए में सब धन दिहले लुटाई, उनका डरमा हम केतना बताई। सोची हमारा के आवेला जवाई, चल जाई जब तब उनका बुझाई। अरे दाई के जहरिया उजी गइले। दाई के जहरिया उजी गइले। ए सखी सजनवा बेची गहनवा दरुआ पी गइले। और ये तने ना हो। और का भइल हो? सुना। सुनावा। हाँ का के नासा बतासा हो गईले, मीठी बात का के यादित फसैले। सुने में आयल की बेचले गहनवा, इहे सोची सखी हमर छछने परनवा।
का करबो ये सखी, 100 में से 90% लोगन के यह हाल बा।